आदाब नाज़रीन, ज़ेड न्यूज़ में आपका खैर मकदम है। आज एडवोकेट ताज हुसैन शाह की सदारत में एक प्रेस कॉन्फ्रेंस में मोहम्मद जमान एडवोकेट चेयरमैन पीर पंजाल पूंछ ह्यूमन राइट ऑर्गेनाइजेशन और मोहम्मद बशीर खाकी ने डॉक्टर दरख्शां इंद्राबी चेयरपर्सन जम्मू कश्मीर औकाफ बोर्ड के एडमिनिस्ट्रेटर औकाफ पूंछ की बरतरफी के फैसले का खैर मकदम किया। आगे देखें हमारे नुमाइंदा जहांगीर अहमद की रिपोर्ट। जी, मैं मोहम्मद जमान एडवोकेट। सर बताएंगे जो प्रेस पड़ता है इसका क्या मकसद? जी, आज हमने प्रेस कॉन्फ्रेंस यहाँ पे कॉल की जिसमें ताज हुसैन शाह सीनियर एडवोकेट जो हमारे हैं और बशीर खाकी साहब नायब सदार हैं। तो आज हमने जो प्रेस कॉन्फ्रेंस की इसलिए हमने आपको दावत दी है कि आज जो दरख्शां इंद्राबी डॉक्टर दरख्शां इंद्राबी साहिबा जो हैं, जो जम्मू कश्मीर वक्फ बोर्ड की चेयरमैन हैं, उन्होंने एक बहुत बड़ा अच्छा फैसला लिया, हिस्टोरिकल फैसला लिया कि उन्होंने जितनी भी औकाफ जो जहाँ पे जो लोग यहाँ पे पहले तैनात किए गए थे एडमिनिस्ट्रेटर, उनको हटाया और हटाने के बाद उन्होंने दूसरे जो सरकारी जो कर्मचारी थे वो लाए यहाँ भी पूंछ में एसी साहब कैफी साहब को बनाया। हम डॉक्टर दरख्शां इंद्राबी साहिबा का और उनके वक्फ के बोर्ड जो चेयरमैन है वो उनका सब मेम्बरान का शुक्रिया अदा करते हैं कि देर आए दुरुस्त आए, आपने एक बड़ा अच्छा फैसला लिया और इनको हटाया। उनके साथ साथ हम ये एक डिमांड करते हैं कि 2019 से लेकर आज तक, या हम कहेंगे 2010 से आज तक जितनी भी धांधलियाँ, मिस अप्रोप्रिएशन ऑफ फंड्स, मिस अप्रोप्रिएशन ऑफ इनकम जो हुई है औकाफ में, उसमें हम ये डिमांड करेंगे कि ये जो इंडिपेंडेंट इंक्वायरी हो, जिसमें हमने एक रेजोल्यूशन पास करने जा रहे हैं और श्री ताज हुसैन शाह की सरदस्ती को रेजोल्यूशन पास करके हम कापियाँ भेजेंगे। और हम ये डिमांड करने जा रहे हैं दरख्शां इंद्राबी साहिबा और हिंदुस्तान के मिनिस्टर जो कंसर्न है वक्फ के, उनके कहेंगे कि एक डीसी साहब और तहसीलदार ने डीसी साहब ने एक कमीशन मुकर्रर किया था जिसमें नायब तहसीलदार साहब तांत्रे साहब और दूसरे जो मज़कूर रेवेन्यू डिपार्टमेंट थे, उन्होंने रिपोर्ट की थी कि यहाँ पे तकरीबन 1.5-2 करोड़ रुपये का गबन हुआ है, मिसअप्रोप्रिएशन फंड हुआ है जो साहबका एडमिनिस्ट्रेटर ने किया था या उसके स्टाफ ने किया था। हम ये चाहेंगे कि डी साहब हम आपसे गुजारिश करेंगे कोई रिपोर्ट आपके पास आ गई है, उस रिपोर्ट पर एक्शन ले और ये मैटर जो है विजिलेंस में भेजें ताकि इनकी इंक्वायरी हो सके और लोगों को कैसे करतार का सवाब मिल सके। हमारी ये डिमांड है और आज इसलिए हमने आपको बुलाया, दावत दी कि आप जो है डीसी साहब से गुजारिश करेंगे और हिंदुस्तान के डिप्टी कमिश्नर दरख्शां इंद्राबी साहिबा आपसे गुजारिश करेंगे कि आप इसमें एक बड़ा फैसला आपने लिया, लेकिन जब तक आप जो ब्लैक शीप पकड़े नहीं जाएंगे तब तक ये हाल नहीं होगा। पूंछ में आप हाथ डालें, पूरे जम्मू कश्मीर में जितनी वक्फ बोर्ड की जो जायदाद है आप कर रहे हैं, लेकिन कुछ फैसले जो हैं वो बड़े गलत लिए गए हैं। यहाँ पे जो एडमिनिस्ट्रेटर को आप पूंछ ने किए हैं, यहाँ पे सबलेट हुई है ज़मीन, यहाँ पे मैं कहता हूँ कि करोड़ रुपये का गबन हुआ है, यहाँ पे ज़मीनें, यहाँ पे पैसे ट्रेजरी में जमा नहीं हुए हैं और कोई ऑर्डर नहीं हुआ है। हमारी ये गुजारिश होगी कि जो रिपोर्ट नायब तहसीलदार साहब ने तांत्रे साहब ने की थी उस पर एक्शन बनती है डी साहब और वो रिपोर्ट जो है वो डिवीजन पुलिस को जाए। अब मेरे साथ जो ताज हुसैन शाह साहब जो टैगिंग जो हुई है ये इंटरेस्टेड पर्सन ने कराई है, ये गलत है। हम गुजारिश करेंगे कि दोबारा इस पर रिव्यू किया जाए। और सबसे बड़ी बात ये जो एडमिनिस्ट्रेटर औकाफ ने अपने रिश्तेदारों को की बंदों को प्लॉट अलाट की गई है, जगह अलाट की गई, 100 रुपया किराया आता है उसका, देखो आगे करोड़ रुपए का वो इस्तेमाल कर रहे हैं, फायदा ले रहे हैं। अब मेरे साथ बशीर खाकी साहब जो हैं ये नायब सदार हैं, इनसे भी गुजारिश करूँगा कि ये भी अपनी बातें जो है काम तक पहुँचाएं। हमारे सीनियर एडवोकेट्स बार एसोसिएशन के मुअज़्ज़ज़ मेंबरान ने आपके सामने औकाफ को लेकर एक मुफस्सल और मुदल्लल अपनी बातें रखी हैं। इसमें मैं भी यही ऐड करना चाहता हूँ कि जिस कर जायदाद जो औकाफ की है, ज़मीनें हैं, खास करके यहाँ पूंछ सिटी में हैं या बाहर हैं, उसके लिए किसी औकाफ के किसी आदमी ने भी, किसी भी एहलकार या एडमिनिस्ट्रेशन औकाफ ने कोई इनिशिएटिव नहीं लिया है कि वो ज़मीनें हम वापस लें। बजाय उसके जो ऑलरेडी अलाटमेंटें हैं, ये लीज होल्डर जो लोग हैं उनके किराया बढ़ाने या उनकी फिक्र करने के पीछे पड़ गए हो। चलो वो भी हम चाहते हैं कि ठीक है, लेकिन कम से कम तहकीकात होनी चाहिए कि ये रुपये बिके जो फरोख्त जायदाद हुई है और किन लोगों ने खरीदी है और उसमें औकाफ का कितना इंटरेस्ट था वो हम देखना चाहते हैं। दूसरी अहम बात मैं जो आपको कहना चाहता हूँ कि दफ्तर जो औकाफ का है, सबसे बड़ी धांधली दफ्तर औकाफ में चल रही है। एडमिनिस्ट्रेटर औकाफ क्या करेगा जब एक चीज़ बनी हुई है डाटा, जैसे मिसाल के तौर पर अब तहसीलदार साहब हवेली ने एक आर्डर निकाला है रेट बढ़ाने का, वो दफ्तर यहाँ औकाफ दफ्तर से एक डाटा बनाया गया है, कोई आर्डर नहीं है कि वो 200 से 10,000 आप किराया बनाओ। किस आर्डर से, कौन सा पैरामीटर इनके पास है कि 5,200 से 10,000 बनाएंगे? ये तो कोई प्रॉपर्टी अलाट नहीं हुई है, किसी की कोई प्रॉपर्टी किसी को अलाट नहीं हुई है, कोई मकान या दुकान। ये औकाफ ने लीज पे किया है इतने में इतने फीट्स, 1000 स्क्वायर फीट्स या 1200 स्क्वायर फीट्स, तो 100 रुपये 40 साल लीज पे है।
نہ کہ الاٹمنٹ ہے. اور یہ غلط انٹرپریشن کر کے یہاں سے ایک ڈاٹا بنا کر وہ دے دیا گیا ہے. ہم اس کی مذمت کرتے ہیں. کم سے کم جو لیز ہے اس کا ٹائم جب پورا ہوگا تو وہ خود بخود ہی آگے اس کا جو ہے لائبل بنے گا. بہرحال میں یہ کہوں گا کہ دفتر کا جو ہے یہ نظام دھرم برم ہے. دفتر کے اسٹاف کو چینج کیا جائے اور انشٹ لوگوں کو یہاں کم سے کم بٹھایا جائے کسی کو جو اس دفتر کی ساری چھان بین کرے. تب تک یہاں یہ ریکارڈ سربمور ہونا چاہیے. پھر کیا فائدہ ہے جب ایڈمنسٹریٹر کو آپ چلا جائے جی بعد میں جو مرضی کو اس میں کٹ بٹ کرے گا. یہ امپارٹنٹ ہے کہ یہاں دفتر سربمور ہو, اس سب کے تحویل میں ہونا چاہیے تاکہ تحقیقات جو ہے تحت ضابطہ ہو سکے. میں یہ گزارش کروں گا کہ جو زمان صاحب نے معاملہ پروجیکٹ کیا ہے یہ بالکل لفظ با لفظ صحیح اور درست ہے. اس پر عمل ہونا چاہیے اور اوقاف میں لارج سکیل پر یہاں بھی سپروپریشن ہو جائے. اس سے جو پہلے ایڈمنسٹریٹر اوقاف تھے یہاں پونچھ میں یا ان کا جو بھی اسٹاف تھا انہوں نے کوئی ریکارڈ مینٹین نہیں کیا ہے. جتنا پیسہ انہوں نے لیا ہے زیارتوں سے لیا ہے, ادھر سے ادھر سے دکانوں کا کرایا, یہ وہ جو بھی لیا ہے وہ سب انہوں نے ہضم کر دیا, ہڑپ کر دیا, غبن کر دیا ہے. اس کا کوئی اکاؤنٹ نہیں رکھا ہے اور پیسہ کوئی خزانہ سرکار میں جمع نہیں ہوا ہے. ہماری آپ سے یہ گزارش ہے کہ آپ اس بارے میں ایک ڈیٹیل انکوائری کریں. اور میں تو یہ کہوں گا کہ یہ معاملہ کرائم برانچ یا ویجیلنس کے حوالے کیا جائے اور وہ اس پر انویسٹیگیٹ کریں. آپ دیکھیں کہ ان لوگوں کے پاس جو 20-25 لاکھ روپے کی گاڑیاں ہیں وہ کہاں سے آئی ہیں. انہوں نے جو بڑی بڑی کوٹھیاں بنائی ہیں وہ کہاں سے بنائی ہیں. یہ اوقاف کا پیسہ انہوں نے جو ہے وہ مس اپروپریٹ کیا ہے. باقی اس ضمن میں آپ سے ایک اور گزارش بھی کر دینا چاہتا ہوں کہ انہوں نے جو گورنمنٹ کو رپورٹیں پیش کی ہیں اوقاف کے پراپرٹی کے بارے میں بالکل غلط, بے بنیاد اور مخالفت پر مبنی ہیں اور دشمنی پر مبنی ہیں. وہ یہ اوقاف کی زمینیں یہاں لوگوں کے قبضہ میں ہیں, اس میں کوئی شک نہیں ہے, لیکن وہ ناجائز قابض نہیں ہیں, وہ لیگلی طور پر قابض ہیں. ان کو اس وقت کے اوقاف منسٹر نے باضابطہ طور پر پلاٹ بندی کر کے ان سے کرایہ لے کر ان کو دی ہے اور 40 سال کی لیز پر دی ہوئی ہیں, جنہوں نے مکان بنائے ہیں, دکانیں بنائی ہیں اور اربوں کروڑوں اربوں روپے وہاں پر خرچ کیا ہے. کوئی ناجائز قابض نہیں ہے. اور کچھ زمینیں ایسی ہیں اوقاف کی کہ جو زمینیں غیر مسلموں کے قبضہ میں تھی اور مسلمانوں میں وہ زمینیں خریدی ہیں, ان سے پیسہ دے کر خریدی ہیں, ان کی باضابطہ دستاویزیں موجود ہیں. اور جو مسلمان دیہاتوں سے ملیٹنسی کی وجہ سے بھاگ کر یہاں پونچھ میں آئے تھے انہوں نے یہ اوقاف کی زمینیں لے کر ان میں وہاں مکان بنائے ہیں. آپ اس معاملے میں ایک ڈیٹیل انکوائری کر سکتے ہیں اور اگر کوئی بھی غلط میری بات ہو تو آپ اس پہ ایکشن لے لیں. تو لیکن سب سے پہلے میں یہ گزارش کروں گا کہ اوقاف ایڈمنسٹریشن نے جو گھپلہ کیا ہے یہاں پونچھ میں اس کی آپ انکوائری کریں اور ان سے جتنی بھی اوقاف کی رقم ہے وہ ریکور کریں. مثال کے طور پر میں آپ کو کہوں گا کہ یہاں رسانہ میں ایک تقیہ شریف ہے بابا غلام شاہ بادشاہ, اس سے لاکھوں روپے کی آمدنی جو ہے مہوار ہوتی تھی, جہاں کم سے کم 50-60 حافظ جو ہیں وہ ہر سال وہاں سے نکلتے تھے. وہ سکول بھی انہوں نے بند کر دیا. اس مسجد کو جو مولانا صاحبان کو جو مشاہرہ دیا جاتا تھا وہ بھی انہوں نے بند کیا اور اس پیسے کا تمام غبن کر دیا. وہ پیسہ سارا ہمیشہ یہ کھا گئے ہیں. اسی طرح سن کوٹ کی زیارت ہے, بہرام کلا کی زیارت ہے, پیر کے گلے کی زیارت ہے, بہت ساری زیارتیں ہیں, بٹن کوٹ زیارت ہے, جن زیارتوں کا پیسہ انہوں نے ہضم کر دیا ہے. آپ سے ہماری یہ گزارش ہے کہ اس میں ڈیٹیل انکوائری کریں اور ہمیں جہاں بھی بلائیں ہم حاضر ہو گئے, آنے کے لیے تیار ہیں. بہت بہت شکریہ.